जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। 110 और 20 मिलियन ला तो क्रॉस कर चुके हे। अब आवत हवे 25 जुलाई के राह ना निपोर, तड़फड़ स्वागत हे आप मन के। बहुत बहुत धन्यवाद, जोहार। जी, 25 जुलाई के आप मन के जीतू के दुल्हनिया आवत हवे, जेकर आप मन बहुत ही कम शब्दों में बताओ हमर तड़फड़ के जनता मन ला। हाँ, सोन के नथनी के बाद हमर जो जोड़ी ला लोग पसंद करिस हे, मया दुलार दिस हे अउ कमेंट करिस हे अउ डिमांड करिस हे कि ये दोनों जोड़ी के फिल्म आना चाहिए कहिके। त हमन सोचेन हमन वो मयूरा फिल्म प्रोडक्शन के तहत कि हम दोनों के जोड़ी में पिक्चर बनना चाहिए करके। अच्छा। तब आज फाइनली 25 जुलाई को हमर फिल्म जीतू के दुल्हनिया लगने वाला है। छत्तीसगढ़ के बहुत सारे सिनेमा घर में लगही अउ ऑन डिमांड, डिमांड के सेती जीतू के दुल्हनिया बने हवय। जी, जी। शालिनी मैम, आप निर्माता हो ये फिल्म के, बताओ कतेक मेहनत करे हो जीतू के दुल्हनिया ला बनाए बर? तड़फड़ के संगवारी मन ला मोर जय जोहार। तड़फड़ से, अउ बात ला भी मैं तड़फड़ रखना चाहत हूँ। निर्माता हमर मेन देवेंद्र साहू सर जी हे। धोखा में बोरा संगवारी हो। नहीं, नहीं, निर्माता हमू मन हन गा। सही बात है संगवारी हो। हमर होम प्रोडक्शन, हमर मतलब का होथे? VVR, मतलब हम, हमर हरे। तो ऐसे नाम तो मयूरा, मेन हमर जो भी जाथे, हमर क्रेडिट जाथे पिक्चर के, वो हमर मयूरा फिल्म प्रोडक्शन है। जी, जी। मेन हमर प्रोड्यूसर है देवेंद्र साहू सर, जो है आयरिस आप मन के सामने अभी बात गोठ करे हो आप मन हा, ओकर बाद हमन आवत हन। तो ऐसे मिलजुल के सब पिक्चर ला बनाए हन। आप मन के आशीर्वाद से हमन चाहत हन कि हमर पिक्चर, जैसे हमर गाना मन ला सपोर्ट करत हो, वैसे हमर पिक्चर ला सपोर्ट करू 25 जुलाई के। जी। तो अभी बर आपके संगवारी हो पिक्चर ला देखबो, फिर लकर धकर पूछबो। बिल्कुल। तड़फड़, तड़फड़ पूछना है। तड़फड़ पूछबो। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के भाई जाने माने तिवारी जी, जेकर तड़फड़ स्वागत है सर हमर तड़फड़ चैनल में। तड़फड़ चैनल के जम्मो देखइया दर्शक मन ला बहुत बहुत आभार है। और बहुत बढ़िया चैनल है, बहुत अलग ढंग से प्रस्तुत करथे भाई ह। जी। और हमेशा बहुत मजा आथे, काबर के थोड़ा से चुटीला ढंग से होए से आदमी पब्लिक ला मजा आथे। मजा आना चाहिए। हाँ, तो आपके चैनल के दर्शक मन ला बहुत बहुत आभार है। बहुत ही कम शब्दों में बताहा सर, 25 जुलाई के जीतू के दुल्हनिया लेके आप मन आवत हव। हालांकि आप मन लगातार फिल्म लेके आवत हव, जहाँ पे हमन ला देखे बर मिलत हवे जीतू के दुल्हनिया, लगभग कै ठन टाकीज में लगाए हो आप मन? लगभग अभी तो बातचीत कुछ चलते हे, 50 सेंटर के बातचीत चलत है। हाँ। 50 सेंटर में लगे बातचीत चलत है। अच्छा, ऐसे का देखे बर मिली हमन ला जीतू के दुल्हनिया मा? देखत हन जीतू के दुल्हनिया, कॉमेडी, ड्रामा, सस्पेंस, स्टोरी, सारा चीज आप मन मिक्स कर दे हो। जी। काबर की टाइटल से समझ आथे जीतू के दुल्हनिया। बिल्कुल। तो का संदेश है हमर छत्तीसगढ़ के जनता मन बर? सारा मसाला तो है ही है, लेकिन ये जोन फिल्म है तो एक पारिवारिक मूल्य के कहानी है। जी। एक प्रेमी और प्रेमिका के प्रेम ही सब कुछ है, एक पति और पत्नी के प्रेम ही सब कुछ है। कि ओखरे इर्द गिर्द पूरा जीवन ला खत्म कर दिया जाए, भाग के दूर चले जाए, कि अपन माँ बाप के प्रति हमर कुछ फर्ज है, अपन भाई बहन के प्रति कुछ फर्ज है, जी। अपन माटी के प्रति कुछ फर्ज है, है ना, अपन संगी संगवारी के प्रति कुछ फर्ज है, ई अपन समाज के प्रति, अपन गांव के प्रति हमर कुछ फर्ज है कि नहीं है, एकरे कहानी है। बाकी सब चीज मसाला तो है ही है, लेकिन ये सब चीज के कहानी है, ओला देखे बर टाकीज में आए लगे। जी, तो संगवारी हो, आप मन तो जानत हो, हमर सवाल जवाब हा, ये दादा, पिक्चर देखे के बाद रहिथे। जैसे कि मैं हर पब्लिक और हर ऑडियंस ला बोलता हूँ कि बिना पिक्चर देखे रिव्यू हमन ला नहीं देना है। काबर की मेहनत करके आप मन फिल्म बनात हो, ओकर पीछे मेहनत ला जनता मन नहीं देखय, पिक्चर बस ला देखथे। हालांकि एंटरटेनमेंट के लिए बनथे और साथ ही साथ सामाजिक संदेश भी देथे, आप मन के पिक्चर में देखे बर भी मिलथे। तो संगवारी हो, 25 जुलाई के आने वाला है, अउ का बोलना चाहो सर तड़फड़ के ऑडियंस ला? संगवारी हो, 25 जुलाई के आओ, हमर फिल्म ला मया दुलार दो। हमन बहुत मेहनत करथे, निर्माता मन पैसा लगाथे, सारे कलाकार मन एक एक साल तक मेहनत करथे कोई फिल्म में। तो जब आप मन टाकीज तक पहुँचो, हमर मीडिया के माध्यम से ये बात ह आप तक पहुँचत है और आप मन टाकीज तक पहुँचो, तब हमर फिल्म सफल होही। तो हम मीडिया के और आप मन के दर्शक मन के बहुत गुजारिश करत हन कि आप मन टाकीज तक आओ, अच्छा लगही तो चार झन ला तारीफ करो, बुरा लगही तो गलती हमन ला बताओ, आगे सुधारे के कोशिश करबो। गलती तो होथे, कोई बहुत बड़े हमन सीख पढ़ के नहीं आए हन, इहे जौन हवे तेमा थोड़ा बहुत सीखे हन, और जैसे बन पाथे उही ल बनाए के कोशिश करत हन। तो आप मन 25 जुलाई के आओ और हमर जीतू के दुल्हनिया फिल्म ला मया दुलार दो, यही हमर कहना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद सर।